माँ भगवती री, बना री, दादे री, परम पिता परमेश्वर और भगवान री असीम कृपा हूँ और बना री, माँ कुलदेवी री, भोमिया जी महाराज री असीम कृपा है, घराला रे माथे हुई है, ढाणी आला रे। जद आज आ बना री जोत हुई है, ओ बड़ो नवरात्रि रो दिन और ढाणी आला ने मनोहर सिंह जी, पिताजी भजन सिंह जी ने बहुत बहुत धन्यवाद है, जको अठे हर साल अपनी श्रद्धा अनुसार बना री जोत और श्रद्धा अनुसार बना री कीर्ति और छावलिया और माँ भगवती रो गुणगान करा रिया। बहुत बहुत बड़ी एक खुशी री बात है। और बना रे ऊपर कृपा हमेशा बणावड़ी राखे, इतो भाव। क्योंकि मैं दो बार तो म्हारे गुरुदेव सीताराम जी हागे हाजरी लगार गयोड़ो। और आज हम हगळा री कृपा होगी घणिया री। और बहुत कृपा होगी जो ताराचंद जी गुरु कृपा साउंड आला है, बड़े पधारिया है। मनोहर सिंह जी बहुत बहुत धन्यवाद है। माँ भगवती रो बना रो इतो ध्यान और राखे और इता आत्मा ध्यावे, आत्मा सो परमात्मा। आत्मा रो कनेक्शन कठे हुवे? परमात्मा। परमात्मा कठे प्रवेश हुवे? के देवी और देवता में। और देवी और देवता ने भगवान भगत अरदास करे तो बारे घरे कारज सिद्ध होवे। तो विराजमान सगळे है जिका बैठा है, जिका बड़े भाव सूं जयकार लगाया भाई। बोलो जगदम्बे मात की। जय बोलता रहिए, बोलो ढाणिया वाला खर्चो करड़ो करे। हर साल एक आपरी भावना हूँ, आपरी आस्था हूँ, आपरी खुशी हूँ, भाई सैण बंधुआं ने, बहन बेटियां ने भेळा करे और रात जगावे, बना री जोत करावे। भीखाराम जी म्हारे हमें भगवान पंचारिया जी तो हमें म्हारे महाराज रे जागा, सीताराम रे दादे रे जागा। और आज अठी जागा माथे बैठे तो महाराज याद आ गई, क्योंकि अठे महाराज जे अगर आज दुनिया में होता तो महाराज ही अठे छावलिया गावता। पण बा बात तो रह गई, लेकिन हमें बस मैं आम दिखाया भलो। घणा सा उठ गया, थे उठिया मती नो जागण है, जो म्हारे बजे आ जियो बैठा और की कोनी, हम पत महाराज बैठिया नी, हगळा नी उठाण दिया। तो हाथा जोड़ी रो काम है। और हिम्मत कर राख्या भलो, म्हारे नाम मती मंडिया, थोड़ा थोड़ा हगळा री मंडिया बजे। बलदेव भाई भड़कावणा बैठा है। हाँ, आन कनी हुणना है। और थे तो हम गुणीजन, क्योंकि लास्ट में बचे ने जिका हगळा हंसी हंस बचे है। हुणना लाई हुणना है। सरोतर बिया भी बलदेव भाई बड़ो चातरक होवे है। और सरोतर में बहुत हिम्मत होवे, जको कहणो ही होवे नी तो कहे भाई इने हुणो भाई, छाती करड़ी कर हुणे तो ही हुणे, जे भाठो मेल पड़ो हुणे नी तो ही हुणे। लखदाद है, सरोतो बड़ो चातरक होवे, ज्ञानी इंसान को नी, बिरा जिका ध्यान होवे नी जिका बे बड़ा एक अलग होया करे। तो सगळे बड़े भाव जिता जिता बना रा भक्त माँ भगवती रा नवरात्रि रो टेम एक हाजरी छोटी सी मैं करणी माता री लगा दूं, बिया तो बलदेव भाई आवड़ा जो माता जी रे तो छावलिया आज हुण नहीं है। बाकी फिर भी मावली हाजरी थे किए कर कह्या जो ना ढाणिया लो ओळबा लेवे ना ए मने लाया जिका ही ना देवे। और बड़े भाव सगळे ही करणी माता ने माने वे बड़े भाव जयकार लगाए। बोलिए मठ देसाणे राय की, करणी मात की, बोलो तेमड़ा राय की, हिंगलाज मैया की, बोलो आवड़ जी महाराज की। तो भीखाराम जी दादे री कथा हुणाई, परचा तो दादे रा अपरंपार है, पृथ्वी ऊपर आवड़ा है। महाराज कह्या करे हिताराम दादो के पृथ्वी ऊपर वाड़े, यानी पृथ्वी री जठे अंत आ जाए बठे भी दादे रा परचा हुवे, क्योंकि सिंध रे मायने खेमदास जी याद करिया और अब की बेळा रे मायने दादो जापणा रे हाजिर होया, तो एड़ा परचा तो दादे रा अनेकों भक्तों ने ओड़ा है। और आज भी परचा लिखणिया लिख नहीं सके, गावणिया गा नहीं सके, रिकॉर्डिंग करनिया रिकॉर्डिंग नहीं कर सके, यूट्यूब माथे चढ़ा नहीं सके, इतना नखत बना रा दादे रा परचा है, पग पग परचा है, पल पल रे मायने याद करे तो भी बे हाजिर है। तो एड़े सिद्धां ने और एड़े सिद्धि पुरुष देवता ने बड़ी बड़ी कोटि कोटि प्रणाम है। और बना ने जिका आस्था हूँ ध्यावे तो दावत जेड़ा तो देवता है कोनी, ध्यावे जणे तो बड़ा प्रेम हूँ ध्यावे, आत्मा लगा अपना याद करे तो बांरा कारज है जिका नखत बना और दादो सिद्ध करे। और काया रा कष्ट मेटे और घर रे मायने सुध बुद्धि देवे। दो चीज रो नेम राखे जिका रा नखत बना बेड़ा पार करे। दो चीज बड़ा कठिन है, मन ने काठो करनो पड़े, क्योंकि मन है नी जिको एक बड़ो पतंग है। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे मते ना चालियो, मन पलक पलक में। और मन ने मारनो पड़े जण दो चीज हूँ अळगो रहीजे। का तो जीभ रा हवादिया हो, का जको देवता री सेवा ही। हिंदू संस्कृति रे मायने किसी भी देवता री आपां सेवा करां तो दो चीज, मद और मीठी, दो चीज हूँ बचेड़ा रहां और दो चीज हूँ अळगा रहां तो आपां किसी देवी देवता री सेवा करां तो आपां री सेवा है जिकी सफल है। और भगवान री माला फेरां तो भी सफल है और भगवान री भक्ति करां तो भी सफल है। सजनो, आज आपरो हिंदुआं रो नयो वर्ष और बूढ़ा बडेरा आदमी मान्या करता। आजकल हमें कांई है के और 12 महीना जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, ए 12 महीना अंग्रेजी रा। और आपां रे चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावण, भादो, आसोज, काती, मिगसर, पोह, माह, फागण, ए 12 महीना आपां रा हिंदू संस्कृति रा। तो आज बड़ो आपां रे चैत रो महीनो, एकम माताजी री नवरात्रि रो दिन और आपां रे हिंदुआं रो नयो वर्ष। तो सगळा ने बहुत बहुत धन्यवाद। जय श्री राम, राम जी राम, राम राम। सकति तूं सामरथ भई, तेरो अजब निरालो भेद। थारे आगे झुक गए माँ बिरमा विष्णु। सुख देणो दुख मेटणो, सुख देणो दुख मेटणो, माँ करनल थारो नाम। चरण शरण दे माँ चारणी, माँ कोट कोट करूं प्रणाम। 1444 में। वाह उस्ताद जी, मस्त हो गया थे तो। 1444 रे सातम शुक्रवार। आसोज मास ऊजळ पखे, माँ करनल लीधो अवतार। कोई भी देवी देवता ने आपां ध्यावां, मनावां, आत्मा याद करां, सुख देणो, दुख मेटणो, माँ करनी थारो नाम। और चरण शरण दे माँ चारणी, मैं बार बार करूं प्रणाम। तो देवी देवता ने मानो चाहे भले भगवान ने मानो, प्रेम और भाव नहीं जिते हुए, जिते एक ही राजी नहीं हुए। थोड़ो इको दे दियो गोलिया, कोई बात नहीं। मने ठा है कि हूँ लास्ट में बैठूं तो मारो कांई नंबर बंधियोड़ो, थाने दोष कोनी होता जी। देखो, ई टेम रो मारो जाओ तो नंबर आवाज तो बीस दिलाई बड़े लगता है, धन्यवाद है आने। दुखान थाड़ो कर पण मारो नंबर ही दियो नहीं, मारो तो 2:45 बजे नंबर आवे, परभातिया टेम। हाँ, बाकी आज आपां इतना जणा भेळा होया जणे ओ नंबर आज हाजरी रे मायने है और सगळे बड़े भाव हाजरी लगवाया और माँ करणी री जगदम्बा री बड़े भाव सूं जयकार लगाया। बोले जगदम्बे मात की। हो तेरा गुण गाऊं मैया, बड़ा सुख पाऊं। और महाराज भैया कियां बैठा हो? आज जागरण चालू है। हाँ। हमारे तो महाराज जगह होता तो है, हमारे तो आई बहनोई छोटा, महाराज को तो मोटा बहनो। तो हमें, हाँ, हमें आनंद एक आओ भाई, थे हारो तो माने। हाँ। तो क्योंकि महाराज कह्या करता म्हारे सीताराम दादो, के चाहे भले कठी जावे और कठी जागण लागे और कोई भी बुलावे, थारे जी विशेषता री बात है म्हारी। पण बाऊ के प्रेम अति बणा रह्या के लारे लोग याद करे। आ नहीं वे के थाने पाछा मुड़ पणा कदे नाम ही नहीं लेवे। तो मैं तो आ चाहूं के आज अठे म्हारे महाराज रो नाम ओ सीताराम दादे रो रहणो चाहिए बलदेव भाई, और राखणो भी है, और जितनी कोशिश है जिते, और जिते बना रो गुणगान कर, जिते महाराज ने तो याद करणो ही पड़ी, क्योंकि आ सब माया महाराज री देवड़ी है, बस मानो फूटरा फूटरा बैठा है गांव रे मायने तो। लेकिन आ माया सीताराम जी री देवड़ी। और आज म्हे लोग जितना भी आ गावण बजावण वाला सीताराम जी रे ग्रुप रा, तो एक विशेषता सीताराम जी री बहुत बड़ी रही है। एक बार सीताराम दादा रे वास्ते म्हारे मनोहर सिंह जी बहुत प्रेमी है महाराज, और बाप बेटा री दोनों रो भाव होतो सीताराम दादा रे प्रति। देख महाराज री जयकार लगा दो देखणी। बोलो सीताराम जी महाराज की। आज वे अमर है, सिर्फ एक खोळियो बदले। तो संत महापुरुष होया जका भी खोळियो बदली हो। तो म्हारे नखत बना रे मायने गावण आला मान लो, नखत बना रा परम भक्त मान लियो, और नखत बना रो गांव गांव में, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने नाम पूजावण आला मान लियो, म्हारे सीताराम जी पंचारिया होया जिका रो नाम आज जठे नखत बना रो नाम है सरनो, बठे सीताराम जी रो नाम अमर है। इर वास्ते ई बात री महिमा करनी जरूरी है। नाम उसका लिया जाता है जिसने कुछ दिया है और कुछ उसने अपनी धरती पर अपना नाम किया है, उसका नाम लिया जाता है। बाकी नाम तो वोटर लिस्ट में ही हटा दे लोग, 4-6 महीना हंभाळे नहीं जणे, 7 नंबर वालो 9 नंबर में ला दे, 9 नंबर वालो 25 नंबर में जाओ तो ला दे। लेकिन नाम छोड़ जाणो बहुत एक बड़ी बात है। हो तेरा गुण गाऊं मैया, हे बड़ा सुखी पाऊं। आदे भवानी माँ तेरा गुण गाऊं, हे जगदम्बे मैया तेरा गुण गाऊं, तेरा जस गाऊं मैया, बड़ा सुख पाऊं माँ, तेरा गुण गाऊं, बड़ा सुख पाऊं माँ, आदे भवानी माँ तेरा गुण गाऊं, जय जगदम्बे तेरा गुण गाऊं। भाई। क्या बात है। वाह, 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 भाई। हरे सांझ सुबह होत सेवा, दिन का फल पावता। हो, हरे सांझ सेवा होत सेवा, हरे दिन का फल पावता। मान अवर उतर माँ देवी दर्शन आपता। मान अवर उतर माँ देवी दर्शन आपका। भगतों को दर्श दिखाया करो माँ, भगतों को दर्श दिखाया करो माँ। आदे भवानी माँ, जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं, तेरा जस गाऊं। भवानी, जय जगदम्बे अम्बे तेरा गुण गाऊं। आले भवानी मैया तेरा जस गाऊं, तेरा जस गाऊं रे मैया, बड़ा सुख पावां, तेरा गुण गाऊं, बड़ा सुख पावां। आदि भवानी, जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं। आदि भवानी मैया, तेरा जस गाऊं। क्या बात है जी। और माँ भगवती री, माँ जगदम्बा री, माँ करणी जी महाराज री कवि ने बड़ी अच्छी कल्पना करी है और बड़ी अच्छी रचना करी है। एक वास्ते मायने माँ शक्ति रो नाम चार खूंट रे मायने अमर है। और माँ करणी जी और माँ शक्ति होया जद आज आ नवरात्रा री टेम आई है सनो। और माँ भगवती ने भक्तों री लाज राखी, हिंदुआं री लाज राखी और रजपूतों री शान राखी। माँ करणी जी रो नाम आज चार खूंट में अजर और अमर होयो है। जद कवि ने कल्पना करी और कह्यो है, अरे सात ने सवामणी साखी के आपरो सासरो, तीरे नौका तारणी बणने आपरो आसरो। अरे हाँ, तीरे नौका तारणी बणने आपरो आसरो। भव सिंधु पार उतार्या करो माँ, भव सिंधु पार उतार्या करो माँ। आदि भवानी माँ, जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं, तेरा जस गाऊं रे मैया, बड़ा सुख पाऊं माँ, तेरा जस गाऊं, बड़ा सुख पाऊं माँ। आदि भवानी, जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं। आदि भवानी मैया, तेरा जस गाऊं। जय जगदम्बे अम्बे, तेरा जस गाऊं। क्या बात है। क्या बात है, क्या बात है। और माँ भगवती री महिमा कवियां ने बड़ी अच्छी बात लिखी है कि सात ने सवामणी और साठी के आपरो सासरो और तीर नौका तारणी बणिये ने आपरो आसरो। झगड़ू नाम रो बाणियो होया करतो, माँ करणी जी रो बड़ो ही भक्त हो। और अब की वेळा आई, समुद्र रे मायने बा जहाज होती जिकी डगमगाट करण लागी। उण टेम रे मायने माँ करणी जी री उण सेठ ने याद आई और माँ करणी जी ने याद करिया। जद बा एक हाथ तो गायां री दुआरी करता और गाय दूता और दूसरी भुजा पसार पाणी माँ करणी जी उण बावणी ने तारियो। जद के भव सिंधु पार उतारिया करो माँ, जय जगदम्बे अम्बे और तेरा गुण गाऊं माँ। फिर माँ करणी जी री रचना करी है, कवि लिखी है। अरे सेठ की तो शायरी, अरे मारनी कान ने वो। अरे सेठ की तो शायरी, मारनी कान ने, नेतर तो फांसी ने दीना राज दियो निर्माल ने। अरे नेतर तो फांसी ने दीना राज दियो निर्माल ने। अरे भगतों रा कारज सारिया करो माँ, भगतों रा कारज सारिया करो माँ। आदि भवानी जय जगदम्बे अम्बे, तेरा जस गाऊं, तेरा जस गाऊं रे मैया, बड़ा सुख पाऊं माँ। तेरा गुण गाऊं रे मैया, बड़ा सुख पाऊं। आदि भवानी माँ, तेरा जस गाऊं, थारा जस गाऊं मैया, बड़ा सुख पाऊं माँ। तेरा गुण गाऊं, बड़ा सुख पाऊं माँ। आदि भवानी जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं। जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं, तेरा गुण गाऊं। क्या बात है। और कह्यो है कि सेठ की तो स्याय कीनी और मार लीनो कान ने, नेत्र तो खाती ने दिया और राज दियो रिड़माल ने। अरे माँ भगतों रा कारज सारिया करो, जय जगदम्बे अम्बे मैं तेरा गुण गाऊं। अरे थारा गुण गाऊं माँ मैं बड़ो सुख पाऊं। हे माँ, थारा जितना ही गुण करूं बिता ही कम है, और थारा जितना गुण गाऊं बितो ही मैं जिंदगी रे मायने जीवन रो बड़ो एक सुख पाऊं। तो फिर कवि ने कल्पना करी है और कई माँ भगवती री रचना करी और कह्यो है, अरे कोलायत में कवल किया, अरे वचन दीना पूत ने, अरे दावे झील बीच में माँ मार्यो कालदूत ने। अरे कोलायत में कवल किया, वचन दीना पूत ने, दावे झील बीच में माँ मार्यो कालदूत ने। दुष्टों को दूरे हटाया करो माँ, दुष्टों को दूरे हटाया करो माँ। आदि भवानी, जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं, तेरा जस गाऊं मैया, तेरा गुण गाऊं रे माँ, बड़ा सुख गुण गाऊं। और छेरछा रे मायने कवि ने अंतरे मायने बड़ी अच्छी बात लिखी है, केवे, अरे बेटा गोरख दान का नाम चेला है खरा। अरे और कछु नहीं जाणूं अंबाजी रा आसरा। अरे बेटा गोरख दान का, अरे नाम चेला है खरा, और कछु नहीं जाणूं अंबाजी रा आसरा, और कछु नहीं जाणूं अंबाजी रा आसरा। नैणा री जोत सवाई रखो माँ, अरे नैणा री जोत सवाई रखो माँ। आदे भवानी जय जगदम्बे अम्बे, तेरा गुण गाऊं, तेरा जस गाऊं मैया, बड़ा सुख पाऊं माँ, थारा गुण गाऊं, बड़ा सुख पाऊं माँ। आदे भवानी जय जगदम्बे अम्बे, तेरा जस गाऊं। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो है निम्बोला गांव। मनोहर सिंह जी सनो बचन सिंह जी राठौड़ जिकर ढाणी रे मायने आज नखत बना री जोत हुई है और नखत बना रो जागरण लाग रियो है। आज रे मायने साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद सोनी और लाइव वीडियो बणा रिया है ताराचंद सोनी। बस हम कहणो ही काई है, आपको भारी है। और फिर आज रा मुख्य कलाकार स्वर्गीय गुरुदेव सीताराम जी पंचारिया और भजन भी आज री कार्यक्रम रे मायने और जागरण की शुरुआत भगवान पंचारिया और गुरु भाई म्हारे भीखाराम जी जाजड़ा। और वाह भाई वाह, आज ऑर्गन तो बड़ो मीठो बजा रिया म्हारे बलदेव भाई और आशीष सर। अच्छा घराणो गावण वाला और अच्छा ही बजावण वाला, क्या बात है। और ढोलक बजा रिया है बलदेव भाई रा लाडेश्वर, सुभाष भाई राशि सर, क्या बात है। और ढोलक बड़ी मीठी बजा रिया है मंगेश भाई राणा देशनोक माँ करणी जी रे दरबार रा। और झींझा बजा रिया म्हारे जीजू सोहन महाराज पंचारिया। और जितना भी आप भाई बंधु, मित्र बंधु, रिश्तेदार बंधु, जितना भी पधारिया हो, बाने बहुत बहुत धन्यवाद है। और गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर, धन्यवाद। अमर हो जो बलदेव भाई, क्या बात है। भवानी, जय जगदम्बे अम्बे तेरा गुण गाऊं। बोलो जगदम्बे मात की। सगळे बड़े भाव जयकार ले बोले करणी जी महाराज की। थाने दोष कोनी, म्हारे अठे स्टाफ वाले नी जे कई बैठा तय करे, क्योंकि आ समय एड़ी हुए, का तो कहने नींद आवे, आधी ढले नी, आधी ढले जब कई चानस बणे, दूध फाटने डर रहे, आधी रात ढले नी जन दूध ही खाटो पड़न लाग जावे। और आधी ढले नी जन आंख ही भारी पड़न लाग जावे, नींद आवणी हरू हो जावे, कई तो झोकड़े खावे, कई आडा टेढ़ा होवे, कई के काई करे रे, के आडो पाड़ करूं तो नींद काई ऊबे पाड़े थोड़ी आवे, नींद ही आडी पाड़ी ज आवे। तो इर वास्ते बस थाने दोष कोनी। जागा माथे ठीक रहे बात तो, जागा री बात जागा माथे कह देणी चाहिए, राखणी कां वास्ते, जागण सत्संग बण्या कां वास्ते है? इर वास्ते बण्या है कि भाई सत और संग, सच्चाई है तो संग है, और सच्चाई नहीं है तो कुछ नहीं है। इर वास्ते राखणी जरूरी है। पर थोड़ा भले ही हो, कई कोई मने लाइटर में थे घणा ही दीसो, क्यों पहली भरोड़ो होतो, मैं बैठा जणा मैं लाल और पीला और मूंगा और आंख्या आडा डब्बा मंडण लाग गया। तो थे तो मने घणा ही दीसो, एड़ी बात कोनी। थे थोड़ा हो नी तो ही घणा ही हो म्हारे तो। काने हो महाराज? हेलो। यो। हाँ, डोडा ज्यादा ले लिया महाराज। और ए तो पछे। अरे। हाँ, उतर गया दीसे। अर लखदाद है कठे? हमें कोई गांव में जावन थोड़ा घणा धन्यवाद है घरालों नहीं तो कोई इतनी हिम्मत करे, बाकी बलदेव कठे है रे? अरे। हैं? हाँ। अठे तो कमी कोनी महाराज, भले धाप धाप लेवो। हाँ, अठे तो भगवान रे बना री माँ भगवती री।